रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। देखो देखी धराए देना दिनवा बाहा बाहा करबौगे हमर सुने गे मैया। देखो देखी धराए देना दिनवा बाहा बाहा करबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। अब की लगन में नया पन जवानिया तबाह करबौगे हमर सुने गे मैया। अब की लगन में नया पन जवानिया तबाह करबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। मैया के जहिया से गेली हम दीदिया के घर हमारा पर गेलखिन पसंद जाबा पड़ल न जा। मैया के जहिया से गेली हम दीदिया के घर हमारा पर गेलखिन पसंद जाबा पड़ल न जा। जीवन साथी ओकर उमर भर हमें धरबौगे हमर सुने गे मैया। बनैबौ जीवन साथी ओकर उमर भर हमें धरबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। रोनियों से तोप लगबा हकई बल में जेल कराया गे हकई मैया काजज रगबानी भी फेल। रोनियों से तोप लगबा हकई बल में जेल कराया गे हकई मैया काजज रगबानी भी फेल। धरबौगे हे गे सुने गे मैया। करम मिनट लेके भाग जइबौ हाई कोर्ट के राह धरबौगे हे गे सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। दीदी के ननदी से बियाह करबौगे हमर सुने गे मैया। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।